हो का कहत? अरे वो बात सुना ना। बोला। बियाह भइले इतना दिन हो गई लेकिन आज ले को हमरे फरमाइश के कोनो भी चीज लिया के ना देहला। अरे आज क्या भइल तू ऐसे बोलत है? का भइल? देखत ना बानी कि जेठ और जेठानी हमार कितना प्यार से लोग रहता। जवन जवन हमार जेठानी मांगत तनी तवन तो राउर बड़का भैया लिया के देत बड़े। अरे तोहरा से कुछ मांगिला तो हमरा के बिना मतलब के भुलवा देला। वैसन कोनो बात नहीं के, अभी समय कुछ ढीला ढाला चला था। एगो बात सुना, एगो हमरे ऊपर बहुत बढ़िया प्रॉब्लम बा। का प्रॉब्लम बता? बोला। हमार बात सुना। बोला। झूठा हूँ बनावेला कहनिया दिहला ना ये कहू झुलनिया। थोड़ा हमरे और ध्यान द। एकदम बिल्कुल तारा पर ध्यान बा। झूठा हूँ बनावेला कहनिया दिहला ना ये कहू झुलनिया। फेस लाइट डाउन लागल बा। अच्छा। सैया ला दिए गो, सैया ला दिए गो लक्ष्मी के कजरवा नजरवा कौनो डाइन के लागल बा। देख बोला। ऐसे काहे कहत? तोहरा पर हमरा ध्यान न रहेला? एकदम ध्यान ना रहेला। देखत बड़ा रात दिन काम करत करत हमार चेहरा के का हालत हो गईल बा। अरे का करबू, ए घड़ी महामारी आइल बा, लॉकडाउन भी बा, तो कुछ तो मेहनत करे के पड़ी नु। जब कुछ मांगा तो ये कुल तो बतियावेला। देखा सुना। बोला। चलता करो ना ये धनिया, बुझलो न मोर परसनिया। थोड़ा समय देख के भी फरमाइश करे के चाहिए। तोहार तो रोज समय बराबरे रहेला हो। अरे ना हो प्यारी, सुन। बोला। चलता करो ना ये धनिया, बुझलो न मोर परसनिया। तन ध्यान द। बोला। और मस्क तोहर टाउन लागल बा। अच्छा। लागे नहीं खे एको, लागे नहीं खे एको वहाई रुपैया रे पगले लॉकडाउन लागल बा। बुझ। अरे का बुझी हो, एकदम एक नंबर की कंजूस बड़ा। अरे ऐसे काहे कहता रू? एगो बात ध्यान से सुन ला। बोला। इतना दिन से हम बहुते कुछ तोहरा से मांगिला लेकिन एको हमरे मन माफी कोनो सामान लिया के देबे ना कइला। अरे हमारा पास जे बतारा नजर से दिखता ना। ओहो का कहीं कितनो कमाला लेकिन हमारा आज ले कोनो शौके नहीं पूरा भइल। और जब हम ही तहरा लागे बनी तो तहर सब के का बात बा हो। अच्छा तो ढेर भूलवई बा। सुना हमार बात। बोला। आज ले पूरा वाला न सब के सिंगार के। हमारो राजा रहुआ ऐसन व्यवहार के। अबे कुल काबू तो का कहें? आज
आज ले पूरा वाला न सबके सिंगार के मुँह मारो राजा रउआ ऐसन व्यवहार के। ओहो। सुना बोलो। हो खाली काम के तहरा लाइन लागल बा, हो खाली काम के तहरा लाइन लागल बा। ए पिया ला दिए गो, बोलो। ए पिया ला दिए गो लक्ष्मी के कजरबा नजरबा कोनो डाइन के लागल बा। ऐसन बात बा। हाँ हो। सुना बोला। देखा समय देख के भी कुछ बोले के चाहिए। अरे इतना दिन से तो समेत देखो तानी, आज ले कबो हमार मन माफिक कोनो कामे ना कैला। अरे सुना दिमाग काहे के खराब करत तारू। सुना बोला। हमार बात सुन के तो तोहार दिमाग ढेर खराब हो अरे ना हो प्यारी, चल द बाजार कुछ हो के द कमाई हो। देहबरानी तोहे कलकत्ता घुमाई हो। अरे तोरे जैसन कंजूस आदमी का घुमाई हो। अरे चल द बाजार कुछ हो के द कमाई हो। देहबरानी तोहे कलकत्ता घुमाई हो। अरे सुना बोला। काहे बोनेलु जिदी खिस जागल बा, कि काहे बोनेलु खिसी जिद जागल बा। लाग नहीं खे ये को, अच्छा। लाग नहीं खे ये को पहाई रुपैया रे धनिया लॉकडाउन लागल बा। बुझा तनी बात के। क्या बात है? बोलो रहा बाबू। एगो बात सुना। बोलो। माने तने दूसरों का देखता तब तोहार बुद्धि खुल जात। सबके मेहरारू कितना शौक सिंगार करके घर में रहेलीन, लेकिन तू तो ऐसन बड़ा न कि कबो हमरे शौक सिंगार पर तोहार ध्याने नहीं जाला कि का हम पहिरतानी, का हमरे पास बा का ना बा। अरे सबकर बराबरी ना करे के चाहिए। अभी कुल प्रवचन मत सुनावा, हमरो बात सुना। बोलो। सबके मरहद कैसे राखेले मेहर के, लगाई होठ लाली क्रीम रहेली सवर के। तो तू वही चाहता रू। अरे जब तू कुछ देवे ना करबा तो का लगाई। सबके मरहद कैसे राखेले मेहर के, लगाई होठ लाली क्रीम रहेले सवर के। अच्छा। तो जिंदगी कुंवारे वाला फाइन लागल बा। अरे क्या कहता हो रू? जिंदगी कुंवारे वाला फाइन लागल बा। ए पिया ला दिए गो, ए पिया ला दिए गो लक्ष्मी के कजरबा नजरबा कोनो डाइन के लागल बा। मतलब तहार कहे के मतलब है हाँ हाँ। कि तहार सबक सिंगार के चलते हम बिका जाए। माने आज ले एगो लक्ष्मी के काजर मांगो तनी तो ये सपरते नहीं थे और सब सिंगार के बात करत बड़ा। सुना खाली लक्ष्मी काजर से काम चली और दूसरा काजर से काम ना अरे चली। तो ये ब्रांडेड कंपनी के ना होला।
अरे ब्रांडेड छोड़ा ना, काम चले के चाहिए। अच्छा माने कुल डुप्लीकेटे से काम चलाई ना? अरे ना हो, ऐसे कहे कहता। सुना बोला। बहरा में होला धन कष्ट या कलेश हो। तब तू ढेर कुछ सुनैबा। बाहरा से लोग सब भाग भाग के घरे आवा तड़े जाए। लॉकडाउन में तू हमके बाहरा भेजल चाहता रू। अच्छा घरे आइल बाड़े भागी टाइगर अखिलेश हो। ये घड़ी कहीं जाए के धर्म नहीं खे रे पगली। अच्छा बहरा में होला धनी कष्ट या कलेश हो। घरे आइल बाड़े भागी टाइगर अखिलेश हो। अच्छा कि विक्रम कहता वे लोग हमके पागल बा। कि विक्रम कहता वे लोग हमके पागल बा। लाग नहीं खे पगली। अच्छा लाग नहीं खे पगली। 1 रुपया रे सुगनी लॉकडाउन लागल बा। ध्यान रख इस चीज के। ध्यान तो रखते बानी ना। ऐसैया ला दिए गो लक्ष्मी के कजरवा, नजरवा कोनो डाइन के लागल बा। लाग नहीं खे को पहाई रुपया रे पगली लॉकडाउन लागल बा। ऐसैया ला दिए गो लक्ष्मी के कजरवा, नजरवा कोनो डाइन के लागल बा। लाग नहीं खे को पहाई रुपया रे सुगनी लॉकडाउन लागल बा। तनी मजबूरी के बुझा हमर प्यारी। हाँ हाँ हम सब बुझतानी।